वाह रे कलुआ, तैं तो बिक्कट के होशियार बनत हस, अउ भीचे डर के मारे मूत डारे रहे तेला तो नहीं सोचत हस। ओ तो बे सारा चिरकू, तैं खुरुर खरर करत रहे, तेकर ले डरा गे हंव, नहीं तो तोला कोन डराही बे? ए कलुआ बिलवा मन ला 1 घंटा होगे फोन लगाए, अभी तक के पहुंचे नहीं हे। बता खरखेसवा, एतका रात कन तैं हमन ला कइसे बुलाए हस? बात अइसे हे बे, तुमन से मोला जरूरी बात करना रहिस, जेन बात ला मैं मोबाइल में नहीं बता सकत रहेंव। अब तो तीर म आ गेन, अब बता ना जल्दी। अबे, बात अइसे हे ना, दू झने डोकरा मन ला मैं ना गोठियात सुने हंव। चिरपोटी जंगल के बीच म एक ठो महल हे, तेने म बहुत कन सोना, चांदी, हीरा, जवाहरात रखाय हे कहिके। लेकिन ओला भूतवा परेतवा के डेरा तको तो आय कहिके कहिथे। हव भाई, महूं सुने हंव, उहां बिक्कट न भूतवा परेतवा मन तको रहिथे कहिके। अरे यार, तुमन का गोठियाथा, दुनिया म भूतवा परेतवा होबे नइ करय। ए सब ना पुराना जमाना के डोकरा मन के ना डरवाए के तौर तरीका ए। तुमन बे पढ़े लिखे हो के भूतवा परेतवा के ऊपर विश्वास करथा, समझ नहीं आय मोला आज तक। अबे, अउ एक बात अउ हे, ओ महल कति कोनो को मैं आज तक जात नहीं देखे हंव, ओती तो जाबे तभे डर लगे लागथे। तो सारा झोलटू राम होवा, मरा तुमन, मैं जात हंव दूसर कोई कन लेके जाहूं। भिखारी के जिंदगी जियत हा त तुमन ला अच्छा लगत हे। सुन ना खरखेसवा भाई, ए बिलवा जाए चाहे मत जाए, मैं ह जाहूं तोर संग म, चल। रुका भाई रुका, महूं जाहूं, सोना चांदी वाली बात हे। लेकिन एक बात हे भाई, तीनों के तीनों बराबर बांटबो, त तो जाहूं। अरे हव न बे बिलवा, तीनों के तीनों बराबर तो बांटबो। चला फिर। आवा न बे जल्दी, तुमन तो एकदम पिछवाए हा, मैं अगुवा गए हंव। अबे भगवान कसम, मोला बिक्कट के डर लगत हे बे, दोती बर ना पेड़ के ओधा म काय खुरखुराइस हे बे। ते डरा मत ना बे, टेटका वेटका होही खुरखुराइस हे तेन ह। ले ना बे खरखेसवा, तैं अगुवा ना, तैं तो रास्ता देखे हस। अब बेटा, तैं नहीं देखे हस का? तैं अगुवा ना भाई, अइसे भी तैं भूत परेत मन का तो डराच नहीं। चल ठीक हे बे, तैं पीछू में रही, मोला अगुवान दे, साले डरपोकना। ओ दे बे, दोई महल हरे। ए ददा, ओह तो भारी खतरनाक दिखत हे भाई। अरे यार बिलवा, एक तो तैं डरात हस, अउ हमू ला डरवात हस यार। ए बिलवा, ए बिलवा, ए बिलवा रे, ए बिलवा, ए खरखेसवा रे, ए खरखेसवा रे। अरे सुना ना रे सारा होवा, देती बर का देखे हो रे, देती बर भगवान कसम रे। खरखेसवा, ए खरखेसवा, कलुवा ला का होगे बे, देख ना कइसे करत हे। ए दादा, अब महू ला डर लगे लागिस। खरखेसवा के मुंह कान ह कइसे होगे भाई? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहि लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। हे बजरंग बली, बजरंग बली, बजरंग बली, बचा ले बजरंग बली। का नाटक हे बे बिलवा, तुमन अइसे करिहा बे? नहीं भाई, देख ना कलुवा ला कइसे करत हे। अरे कलुवा, का होगे तोला? माँ कसम भाई, माँ कसम, देती बर मैं का देखे हंव। कोन मेर देखे बे बता? पीछू में रहिहा तभो तुमन ला चैन नहीं हे, आघू में रहिहा तभो तुमन ला चैन नहीं हे, तुमन पता नहीं का कुछु न कुछु देखते रहिहा। चल बे, तैं एती आ, मोला देखन दे कोन हे तेला। कोन हच? अरे पेड़ के ओधा म कोन हे गा? सही सही बतावा कोन हे? देखा भाई, मोला डरवाए के कोशिश मत करा, नहीं तो मैं बहुत सनकी माइंड के हंव, उठाहंव ईंटा अउ कुचर देहंव। चुपचाप पेड़ के ओधा ले निकलबे तो निकल जा। एक, दो, तीन। ए दब मैं उठात हंव ईंटा, मुड़ी कान फूटही तेला मैं नहीं जानंव। हत रे सारा चिरकू, तैं कहाँ इहाँ पहुँच गे? बिच्चे तो बेटा तोर मुड़ कान फूट गे रहिस। मैं तुमन के बात ला पूरा सुन डारे हंव, तेकरे ले तुमन के पीछू पीछू आए हंव। का सुन डारे बे, का सुन डारे बता तो। देख बे बिलवा, होशियारी मत मार, नहीं तो सब ला बता दहूं सोना चांदी वाली बात ला। अब चारों के चारों सोना चांदी हीरा जवाहरात ला बराबर के बराबर बांटबो, तभे तो ठीक हे, नहीं तो तुमन सोच लेहा। काबर बांटबो बे, काबर बांटबो? हमर तो प्राण तीनों जने के। हाँ? वाह रे कलुवा, तैं तो बिक्कट के होशियार बनत हस, अउ भिच्चे डर के मारे मूत डारे रहे तेला तो नहीं सोचत हस। ओ तो बे सारा चिरकू, तैं खुरुर खरर करत रहे, तेकर ले डरा गे हंव, नहीं तो तोला कोन डराही बे? मैं कुछ नहीं जानंव बे, तुमन मोला बराबर के बांटा देहा कि नहीं तेला बतावा, नहीं तो मैं जात हंव गांव में सब ला बताहूं। सुन न चिरकू भाई, एक काम कर, तहूँ आ गे हस तो जेतका माल मिलही ना ओकर 10% तैं ले लेबे। नहीं, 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 मैं पूरा बराबर हिस्सा लेहूँ। चल ठीक हे, तोला बराबर के हिस्सा मिलही, लेकिन महल म सबसे पहिली तैं घुसरबे। ठीक हे तो बता, नहीं तो जा। चल ठीक हे, तुमन का मोला डरपोकना समझे हा? अइसा महल म तो मैं खो-खो खेलथंव। कइसे बे कलुआ बिलुआ, तुमन बतावा, तुमन राजी हवा कि नहीं? ठीक हे भाई, ओहा आगू घुसरिहूँ कहत हे, तो कोई प्रॉब्लम नहीं हे हमन ला, लेकिन मोला प्रॉब्लम हे। ए बेटा कलुआ, तैं ह ना मोर देखे कभू नहीं जुड़ाच। ए मन दूनों जने राजी हे, त तोला का दिक्कत होगे? मोला दिक्कत ए चीज के हे, नहीं मैं आगू म रहंव, नहीं मैं पीछू म रहंव, मैं सीधा बीच म रहिहूँ, बता देत हंव। चल, चल, ठीक हे, मैं समझ गेंव कलुआ, तोर ना डर के मारे हगना मुतना निकलत हे।